नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयची खबर. उत्तर कन्नड जिल्ह्यात अतिवृष्टीन खूप नुकसान. खूप घरा, रस्ते, पुला कोसळली, रस्ता संपर्क तुटला. नुकसानीची किंमत ठरवची तूर्त तरी साधीना. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात अतिवृष्टीन संपूर्ण गावचे गाव जलावृत जाऊन तेमगे स्थलांतर आणि तेमगेला रक्षणा कार्यात प्रशासन जुटिले असा. विविध खात्याच्या सरकारी अधिकारी, संघसंस्था आणि समाजसेवकांन आपापल्या परीन प्रशासनाक आणि संकटात सापडलेल्या सार्वजनिकांक मदतीचो हात दिलो. सरकारी यंत्रणा खंय पावली ना किंवा या अतिवृष्टीच्या अडचणीत जाग्यार पावू शकले ना थंय कोण ना कोण देवाच्या रूपान पावन रक्षण केले. माती पडून मृत जाल्ली श्रीमती देवकी नारायण गांवकर हेमी मरण जाल्ली घटना जाग्यार उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी भेट दिवन मृताच्या कुटुंबाक सांत्वन करून प्रकृती विकोप निधींतल्यान 5 लाख रुपयाचो चेक वितरण केलो. मान्य शिवराम हेब्बार हेमी काही जाग्यार गंजी केंद्रात भेट दिवन तेमकां बऱ्या प्रमाणाचे जेवण दिवची सूचना दिली आणि तेमी रांदिल्ल्या जेवणाची रूच पळयली. ಸ್ವಲ್ಪ कारवारच्या मल्लापूर कुर्णीपेठ कद्रासारख्या गावात कद्रा डॅमाच्या लागीं आशिल्ल्या आणि काळी न्हंयच्या देगेर आशिल्ल्या लोकांक वास्तव्याक आशिल्ल्या जाग्या वयल्यान स्थलांतर करूंक बोटीचो उपयोग केलो. काही जाग्यार कोस्टल गार्ड म्हणल्यार तटरक्षक दलाचे कर्मचाऱ्यान, कारवार नौदलाच्या संबंधित कर्मचाऱ्यान सरकाराल्या अधिसूचने प्रमाणे आणि मार्गदर्शनान प्रवाहात सापडिल्ल्या शेकड्यांशी लोकांक सुरक्षीत जाग्यार स्थलांतर केले. कारवार तालुक्यांच्या भैरे, शिनगोडो सारख्या ग्रामात असले प्रवाह पीडित लोकांक एक टीम तयार करून सरकारान 16 पानबुडे, 4 जेमिनी बोट, लायफ जॅकेट, लायफ बॉय मेळ्ळ संरक्षण सामुग्री घेऊन येऊन बऱ्याच जणांक सुरक्षीत जाग्यार स्थलांतर केल्ली घटना घडली. किन्नर बोटजूक, उमळीजूक, हळगेजूक, हणकोणजूक यासारखी ग्रामां खूप संकटात पडलात. अंकोला सुंगसळात नवमी आयलँड हॉटेलात 15 जणांक हेलिकॉप्टरा मार्फत संरक्षण केले. ಸರ್ ನಾನು ಮುಳುಗೋದೆ ಹೇಳ್ತಾ ಇದೆ ಕೆಳಗಡೆ. गुळापुरात एक संपर्क पोल तुटून बऱ्याच गावचो संपर्क बंद जालो. हेजेन हळवळ्ळी, हेग्गार, कल्लेश्वर, सेवकार, कोनाळ अशा गावात कसलोच संपर्क ना जावन हजारापेक्षा जास्त लोक मध्ये बेटार म्हणल्यार द्वीपार आशिल्ले. शिर्ले जलपात पळवयिल्ल्या प्रवासीक अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्यांक सुरक्षित हाडले. यल्लापुरात कळचे ग्रामात अतिवृष्टीन खूप हानी झाली. उस्तुवारी मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी भेट दिवन परीक्षण केले. बऱ्याच जाग्यार लोकांन आपापली घरातल्या आयदनां जाग ना जावन रस्त्यार हाडून दवरिल्ली. लोक सगळे बेघर जाल्ले. मंत्र्यान त्या गावचो तुटिलो रस्त्याचो संपर्क तात्पुरता दुरुस्ती करचो सल्लो संबंधित अधिकाऱ्यांक दिलो आणि या गावच्या संपर्कासाठी नवीन रस्तो करून दिता असे आश्वासन दिले. सहाय्यक आयुक्त
श्रीमती आकृती बन्साल, तहसीलदार श्री कृष्णा कामकर, प्रमुख विजय मिराशी, श्री बालकृष्ण नायक, श्री मारुती हेगडे, पंचायत सदस्य, ग्रामस्थ, संबंधित खात्याचे अधिकारी हजर आशिले. जिल्ह्यात खूप प्रमाणाची हानी जाला. प्रत्येक सरकारी खात्याची सुद्धा हानी जाला, सार्वजनिकाली हानी जाला. पण कोणाक कितले हानी जाला हे जो अंदाज सांगचो खूप कठीण असा. काही जाग्यार प्रशासन किंवा संबंधित अधिकारी वचून स्थळ परीक्षण करूक सादिना जावन नुकसानीचो खरो आंकडो कळूक सादिना अशें हेब्बार हेमी आपले मत व्यक्त केले. 2019च्या अतिवृष्टीच्या प्रवाहानंतर हो खूपच मोठ्या प्रमाणाचो प्रकृती विकोपाचो प्रवाह असा अशें तेमी मत व्यक्त केले. मल्लापूर कुर्णीपेठ भागात खूप उदक भरला. कारवारच्या कैगा NPCILचे 50पेक्षा जास्त दिसमजुरी कामगार कुर्णीपेठच्या हॉटेल सुभद्रात वास्तव्याक आशिल्ले. रातोरात्र उदक भरिल्ल्यान हे हॉटेल चारी बाजून संपूर्ण जलावृत जाले आणि ते कामगार भितर फसले. प्रशासनान त्या कामगाराक त्याच हॉटेलाच्या 4थ्या मजल्यार वयचो सल्लो दिलो. त्या प्रमाणे ते 4थ्या मजल्यार वचून रावले. नंतर थिंच्यान दुसरे दीस तेमकां स्थलांतर केले. रामनगर बेळगाव राष्ट्रीय मार्गाक भगदाड, वाहतूक बंद. जोडा बेळगाव महामार्गावेल्या लोंढा हांच्या पांढरी नदी वयल्या ब्रिटीशकालीन पुलाच्या बाजूच्या रस्त्यार भगदाड पडिल्ले आसात. ताका लागून रामनगर बेळगाव मार्ग वाहतुकीसाठी बंद केला आसा. अस्तोली हांच्या नवीन पुलाच्या बाजूची माती व्हांवन गेला. तशेंच पुला लागीं आशिल्ली स्मशानभूमी मोडील आसा. आजूबाजून आशिल्ली ऊस शेताचे पावसामुळे मोठे नुकसान जाल्ले आसा. शुक्रवाराक कोसळिल्ल्या पावसामुळे पांढरी नदीन धोक्याची पातळी ओलांडिली. त्या वेळार या पुला वयल्यान उदक वचून पुला लागून आशिल्ले रस्तो व्हांवन गेल्लो. हो मार्ग दुरुस्त जातपर्यंत बंद केला आसा. ताका लागून कारवार बेळगाव आणि गोवा बेळगाव ह्या मार्गान वयच्या वाहनाची गैरसोय जाल्ली आसा. आज सकाळच्यान पावसान आराम घेयली चिन्ह दिसतात. गांवांत भरिल्ले उदक थोड्या प्रमाणात कमी जाल्ले दिसून येता. जाल्यार प्रशासनान सावधान रावचो इशारो दिला. उदकाचे भरचे आणि कमी जावचे खरे चिन्ह फाल्यां पर्यंत कळटले. हेजेर लोकांले लक्ष लागून आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.